गाऊंगा। बढ़िया श्रृंगार रस की कविता है पंडित जी। हाँ, खोलिए पर। हाँ, चलो। तो ये काट दिए जो इस प्रकार का करां बीच में, ये कदे ये भी ले ले। हाँ। और ये तो द्रौपदी को सरंध्री के रूप में देख के, ये कीचक पर्व की बात है। तो खीसे निपोरने लगता है दुर्योधन, जो कि कीचक। कीचक जाकर के द्रौपदी के सामने न्यू हाथ जोड़ के खड़ा हो गया और प्रार्थना करण लग गया। जो बोला, दिखे, मैं तन्नै के बना दूंगा? बोली, आप क्या बना सकते हैं मुझे? मैं तो एक दासी हूँ, दासी के सिवा मैं कुछ बनना भी नहीं चाहती। और मेरे तै बच के रहिए, या मैं पहले तन्नै इतला कर दूं, ना धोखा खागा। तो उन बातां नै भूल के, उसकी डांट फटकार को भूल के, our new जीभ काढ ली, लार टपकण लागी। उसनै देख के क्या कहता है, फिर खुश हो गए नर मुखड़ा धोए, ये साबण धर्या रे नीम की पेड़ी का, ओ खुश हो के नै मुखड़ा धो ले। हे रे साबण धर्या रे नीम की पेड़ी का, आ खुश हो के नै मुखड़ा। हे रे धन धन तन्नै बेमाता जाई। आ जाओ रे। हे रे इतनी सुथरी स्यान बणाई। हे जी, हे रे इतनी सुथरी स्यान। हे रे घड़ के खूब करी रे चतुराई। हे रे घड़ के खूब करी चतुराई। हे रे गोरा बदन हाथ ढंग मेड़ी का, खुश हो के नै मुखड़ा धो ले। हे रे साबण धर्या रे नीम की पेड़ी का, खुश हो के नै मुखड़ा। हे रे बड़ी रंग रूप हुसन में चतर, चलो जणै इंद्र सभा की पात्र। हे जी, चलो रे जणै इंद्र सभा की। हे रे आशिक छोरे थारां खातर, आशिक छोरे थारां खातर। हे रे यो छंद लख्मीचंद आले ढेरी का, आ खुश हो के नै मुखड़ा धो ले। हे रे साबण धर्या रे नीम की पेड़ी का, आ खुश हो के नै मुखड़ा धो ले। अब ये तर्ज विलुप्त होगी, कोई गांदा है कोनी, कोई मतलब नहीं। एक राजा इतने किस्म गा रहा है, मदनावत घड़ा ठुआ दे, घाट पे को माणस ना पाए, इस पर भी गाया करते इसी तर्ज को। इसी तर्ज। हाँ। या तर्ज ना गाता कोई भी। हाँ, कोई। रागनी कम गावैं। हाँ, एक रागनी कम गावैं। इसमें एक बार और वो नाग उसका उदाहरण दे रखे वो। हाँ, ये नाग जणो असल चाचवा खेड़ी का। चाचवा खेड़ी का। हाँ, हाँ, ये खेड़ी गांव सै उसके जाटी के धोरै। खटकड़ कर जाटी के बीच में पड़ती, बता। तो लुहार बड़े प्रसिद्ध थे उड़ै के, एक कुहाड़ी बणाया करते, और वो ऐसी नुकीली कुहाड़ का, हळ के साथ साथ जो बळदां का होता ना बैलों का, उसकै गेली कुहाड़ी चाल्या करती। तो उसमें एक ऐसी नोक बणाया करते हुए, बहुत गजब का, वा नोक न्यू पीछे लिकड़ी रहंदी। तो वा जो है ना कहता है कि भाई तेरा नाक ऐसा है, कई तो तोते सी उपमा करते, कई क्या है तुम्हारा दादा ने के कही, जणो असल चाचवा खेड़ी का, और चाचवा छोटी कुल्हाड़ी को बोलते हैं। चाचवा कहा करते। एक कहा उसने, बोला, धन धन तनै बेमाता माई, बोले बिना नहीं सरेगा, आगे आसी के जतन करेगा। जिसकै लग जा तुरंत मरेगा, जिसकै लग जा तुरंत मरेगा, भरी पिस्तौल निशाना हेड़ी का। वो हेड़ी कौन है? शिकारी। अपने शिकारी कह ले, वाल्मीकि भाई कह ले, हेड़ी कहा करें इननै। तो ये शिकार खेलन जाकर, शिकार खेल के लेते, तो निशाना बड़ा गजब होता है इनका, तो तीर का होंदा, तो बंदूक का होंदा, छर्रे आली बंदूक रखा, जो म्हारा भी एक गैसी गैसी वाल्मीकि था रखा करता, तो उनका निशाना पत्ता पत्ता लग गया कोई। ये उपमा देखो ना, चाचवे का किसनै दे रहा है? हाँ। चमकती आई सै बिजली सी, चरमा आंगली मूंगफली सी, मोटी मोटी आंख डली सी, नाक जणो असल चांचवा खेड़ी का। दादे की तो दादा ही था भाई। हाँ।